चौथे पाना में राजा दशरथ मन मन सोचाई हो। राम आईगा बुढ़ापा हमार एक सुत नहीं भयो। राम आईगा बुढ़ापा हमार एक सुत नहीं भयो। मनवा में कई के विचारवा वशिष्ठ मुनि पास गए हो। राम रोई रोई दुखवा सुनामई चरण सिर नामई हो। राम रोई रोई दुखवा सुनामई चरण सिर नामई हो। गुरु वशिष्ठ तब धीरज बधामई होय सुत चारि हो। राजा तीनहु लोक में आगर नाऊ जागर करिए हो। राजा तीनहु लोक में आगर नाऊ जागर करिए हो। इतनी बचन गुरु कही के श्रृंगी ऋषि बोलाए नियो। राम पुत्र जनमवा की ताईत जगिया रो पाए नियो। राम पुत्र जनमवा की ताईत जगिया रो पाए नियो। जौनी बेरी जगी पूरी भैनी त आगिनी प्रगट भैनी हो। राम हथवा में लई के हबिया बचन आसी बोलनी हो। राम हथवा में लई के हबिया बचन आस बोलनी हो। सुनहु सुनहु राजा दशरथ हरसिहा भी लई जाऊ हो। राजा लई जाऊ अपनी महलियात रानी के खवाऊ हो। राजा लई जाऊ अपनी महलियात रानी का खवाऊ हो। आई के महलिया राजा दशरथ रानी बोलामई हो। राम आई गई रानी कौशल्या सुमित्रा कैकेयी सब आई गई हो। राम हथवा में लई के हबियात बाटी के खियामई हो। राजा हथवा में लई के हबियात बाटी के खियामई हो। राम गर्भ सहित तीनों रानी परम सुख पाइनी परम सुख पाइनी हो। आई गए समय सुहावनी
मंगल बेला पामनी मंगल बेला पामनी हो। राम पद भय चारि उलाल परम सुख पावई हो। राम पद भय चारि उलाल परम सुख पावई हो।